अथे याःसां झीसं भतिभति सहयोग यानाबीमाः धकाः वयागु का। भगवानथाय् शरण वये म्वाःल। व हे धर्म यायेत वयागु का। थ्व द्यः चाहिँ झी नागराजा नागरानी खः। अले थ्व कचा देगलय् चाहिँ घौचाया दायाँ बायाँ, व धयागु झी लुखाया दायाँ बायाँ तयागु। वर्षा व सःकालया द्यः बुंगद्यःया बुंगय् च्वंगु देगःया पुनर्निर्माणया ज्या न्ह्यानाच्वंगु दु। वंगु 2072 सालया तःपुखाछं पाता जूगु थुगु देगः पुनर्निर्माण यायेत प्रधानमन्त्री केपी शर्मा ओलीं 2072 साल माघ 2 गते 19औं राष्ट्रिय भूकम्प सुरक्षा दिवसया झ्वलय् जग स्वनादीगु खः। थुगु देगः दनेगु निंतिं न्हापा श्रीलंका सरकारं आर्थिक ग्वाहालि यानाः टेन्डर आह्वान मार्फत ज्या न्ह्याकूगु खः। तर टेन्डर आह्वान मार्फत न्ह्याकूगु ज्यां पुरातात्विक मूल्य मान्यता कथं ज्या मजूगु धकाः स्थानीयतय्सं विरोध यासेंलि 2077 साल असार 15 गतेनिसें उपभोक्ता समिति मार्फत ज्या न्ह्याकूगु खः। थथे उपभोक्ता समिति मार्फत पुरातात्विक महत्वयात ध्यानय् तयाः सूक्ष्म ढंगं सतर्कता नालाः ज्या न्ह्यानाच्वंगु दु। बुंगद्यःया देगः पुनर्निर्माण ज्या जुयाच्वंगु छिकपिन्सं स्वयादी धुंकल जुइ। बुंगद्यःया दय्केगु क्रमय् चाहिँ झीसं चाहिँ देगःया अथे न्हापा चाहिँ छगू लेभल तक सिधये धुंकाः अले चाहिँ व दिनाच्वंगु अवस्थाय् चाहिँ झीपिं श्री रातो मच्छिन्द्रनाथ पुनर्निर्माण उपभोक्ता समितिया झीसं गठन यानाः पुरातत्व विभाग नाप झीगु उपभोक्ता समिति नाप सम्झौता जुइ धुंकाः झीसं ज्या न्ह्याकूगु जुल। झीसं ज्या न्ह्याकूगु अवस्थाय् चाहिँ थ्व देगःया दय्केत चाहिँ छगू तल्ला दय्काः झ्याः, खापा, लुखा दक्व तये धुंकूगु अवस्था खः। तथापि झीसं ज्या सुरु याकाः न्ह्याःवनेत स्वइबलय् चाहिँ झीगु थ्व देगलय् चाहिँ लुखा तयातःगु नं मिले मजू, लुखा दय्कातःगु ज्या नं सिमधःनिगु। अले अंगः नं चाहिँ दनातःगु चाहिँ गुखनं जुइमाः व मजूगु कारणं यानाः चाहिँ झीसं चाहिँ न्हापा दय्कातःगु छगू तल्ला फुक्कं पियाः अनंनिसें चाहिँ झीसं सुरु यानागु जुल। आः झीसं सुरु याये धुंकाः चाहिँ आः झीसं चाहिँ छगू तल्ला सिधयाः अले थुके द्यःने च्वनीगु चाहिँ कार्निस धाइ, कार्निस तये धुन, लुखात झीसं फिट याये धुंगु अवस्था जुल। अले चाहिँ द्यःत दुनेगु थाय् नं झीसं सिधय्के धुन। अवस्था थ्व हे खः। आःया अवस्था चाहिँ झीसं चाहिँ खास कार्निसया ज्या चाहिँ करिब करिब सिधल। आः चाहिँ थ्व धुंकाःया मेगु ज्या देगलय् द्यःने च्वनीगु चाहिँ कचा देगःत दु। कचा देगः च्यागू कचा देगः दु, प्यंगू साइडय् यानाः अले चाहिँ मूल देगः चाहिँ दय्केमाःगु अवस्था खः। बुंगद्यःया देगःया पुनर्निर्माण यायेगु निंतिं लिपांगु इलय् बुंगय् च्वंपिं स्थानीयतय्सं नं श्रमदान याना वयाच्वंगु दु। कोरोनाया कारण लकडाउनय् छेँय् च्वनाच्वने माःगु अवस्थाय् सांस्कृतिक धरोहर दय्केगु ज्याय् श्रमदान याये दयाः अन च्वंपिं स्थानीयत तसकं लसतां जायाच्वंगु दु। जि आः थन तातो धाइथाय् नं वया थ्व टोल चाहिँ नि अन साझा नं टोलय्‌पिं। झी आः करुणामयथाय् दक्वस्यां ग्वाहालि याये धयाः ताल, झी नं थन वनेनु धयाः ग्वाहालि याये धयाः अले वयागु का। ज्यामितय्सं ज्या याकाच्वंगु बियातःगु दु, सरकारं यानाच्वंगु दु, मला। अय्सां नं आः धरोहर जूगु का, थ्व ग्वाहालि यायेनु झीसं आः गुबलय् याये फइ मला। थ्व छकः झीसं आः भ्वखाय् वयाः थथे जुल, अले अथे जुलिं आः झीपिं नं छकः ग्वाहालि वनेनु धयाः रहरं वयागु का। थन छगू छु धाःसा थःथाय् उपरि पुनर्निर्माण, थःथाय् मन्दिर दय्केगु कारणं यानाः छगू न छगू के थःथाय् उपरि न्ह्यागुं थ्व मठ मन्दिर थ्व जीर्णोद्धार यायेबलय् बचय् यायेगु लागि केही न थःपिं नं श्रमदान माः। जिमिगु नं थुलिसा जिमिसं थुलि याना थ्व माया प्रीति दय्केगु लागि नं जिमिसं थ्व छगू श्रमदान याः। व श्रमदान थन, थौं श्रमदान यायेत जिमिसं थन, थन झी ज्याझ्वलय् च्वनाच्वंपिं पासापिंके झन् एक हप्ता टाइम कयाका। छाय्धाःसा थन श्रमदान याये धकाः जूसां नं ज्या ठीक मजुइकं श्रमदान याये मज्यू। थनया वार्ड कमिटीया ज्या दक्व सिधय्काः श्रमदान वइ। छम्ह निम्ह वया मगाः, ग्रुप वइ ला, गुबलय् थाकु, गुबलय् यक्व मनूत माली, व टाइमय् याये धकाः जिमिसं पासापिं नाप सल्लाह यानाः का थुकथं वा धकाः छन्हु न्ह्यः चाहिँ वय्कलं फोन यानादिल। अले जिमि ग्रुप मिले जुयाः थौं। लिपांगु छुं वाः न्ह्यःनिसें देगःया पुनर्निर्माणया ज्याय् आवश्यकता कथं उपभोक्ता समितिं अन च्वंपिं स्थानीयतय्सं श्रमदान याः वयेत आह्वान यानाच्वंगु दु। आः थ्व खास यानाः चाहिँ थ्व देगः धइगु उपभोक्ता समितितय्गु, अले चाहिँ थ्व चाहिँ पाँचु संघतय्गु, अले चाहिँ थ्व चाहिँ गुथिया जक देगः मखु, थ्व धइगु ला सकसिया देगः खः, सकसिया साझा देगः। धायेबलय् थ्व देगः याकनं दय्केमाः धइगु भावना ला सकसियां दु। आः थ्व ला चाहिँ सित जक धइगु जूसा ला श्रमदान गुलि माः उलि यायेत झी थन च्वंपिं स्थानीय दाजुकिजापिं तयार हे दु। तर थ्व ज्याया ज्याछिंगु अवस्थाय् चाहिँ झीसं चाहिँ छकः ग्वाहालि यानादिसँ धकाः झीसं आह्वान यायेगु खः। जस्तो थ्व आः थौं झीसं खँ हे खन, थौंया अवस्था चाहिँ झीसं छम्ह निम्ह जक ज्या याइपिं मनूत मगाःगु अवस्थाय् आः थौं त भचा स्थानीयपिनिगु नं ग्वाहालि दःसा चाहिँ बांलाइ धइगु झीगु सोच अनुसार चाहिँ, अले वय्कःपिनिगु चाहना इच्छा अनुसार नं खः, व अनुसार झीसं यानागु, थ्व चाहिँ याना वनाच्वनागु जुल। आः जस्तो थौं जक मखु, झीसं चाहिँ वना सुरुं हे आः तक याना वयाच्वनागु जुल। याये जितले याये ज्यू तक झीसं चाहिँ यायेगु, आः मज्यू अवस्थाय् चाहिँ झीसं आः ज्या याइपिं कलाकर्मीत, शिल्पकर्मीत झीसं चाहिँ विभिन्न थासं नं हयाः यानाच्वनागु दु। थथे श्रमदान यायेत मिजंत सिबें मिसातय्गु ब्वति यक्व दुगु खने दु। थथे बुंगद्यःया पुनर्निर्माणया झ्वलय् चिचीपाःगु आपाय् थीथी द्यःया मूर्ति बुतां कियातःगु आपात छ्यलाच्वंगु दुसा हाकनं ज्या काये ज्यूगु पुलांगु आपात नं छ्यलाच्वंगु दु। ज्या काये ज्यूगु अवस्थाय् द्यःयात थासं मतसे बुतां कीगु तक ज्या जुयाच्वंगु दु। थ्व झीसं पुलांगु हे स्वयाः चाहिँ न्हू दय्कूगु खः। पुलांगु चाहिँ दक्व चाहिँ झी भूकम्प वयाः चाहिँ जीर्ण जुल, भ्वखाय् वःगु अवस्थाय् चाहिँ। उबलय् झीसं चाहिँ थ्वयात चाहिँ न्हू दय्के माली धइगु सोच मरु। तर लिपा वयाः थन स्वइबलय् चाहिँ दक्व चिजत चाहिँ स्यंगु खनेदत। अले व जूगुलिं चाहिँ झीसं न्हू दय्का वनेमाः। अले थ्वयात न्हू दय्केबलय् नं झीसं न्हू तरिकां मखु, व हे पुलांगुत जस्तै थ्व हे जुल छगू, थ्व स्यंपति जुल, थ्वयात झीसं रिफरेन्स कयाः, जस्तै थ्व हे जुल झी स्यंपति, थ्वयात रिफरेन्स कयाः थुकिया गु एनाटोमी दु, व हे तयाः चाहिँ झीसं दय्का वने। थ्वयात झीसं न्हू दय्केगु धायेमाः, न्हू तरिकां ज्या यायेगु मखु, पुलांगु हे तरिकां वयात चाहिँ झीसं उके रिसर्च यानाः अथे दय्का वनेगु चाहिँ प्रोसेस यानाच्वना। थ्व चाहिँ झी चायु दय्कूगु जुल। अले झीसं थ्वयात भताय् यानाः चाहिँ अःपा याःगु जुलसा। आः थ्व गुलिं चिजत जस्तै झीसं थुम्के हे स्वल धाःसां नं आः थ्व पुलांगु अःपाया खः। थ्व चिजत झीसं ज्यालगय् यायेत अःपाया तिकाः थुके चाहिँ वयात रियुज यायेगु। जितले जितले झीसं पुलांगुत हे चाहिँ प्राथमिकता ब्यू। अन अलावा वयात चाहिँ वया स्ट्रेन्थ बमलाःगु, अय् स्यंपति चिजत जक झीसं थथे न्हू दय्का तयेगु धयाः चाहिँ ज्या सनाच्वना। थन दुगु तसकं महत्व जाःगु मास्टरपिस दय्केगु निंतिं न्हापा नं थीथी संघ संस्था लिसे सहकार्य यानाः दय्कागु व आः नं संघ संस्था लिसें कलाकारतय्गु ग्वाहालि मानिगु उपभोक्ता समितिया धापू दु। थुके झीपिं मेपिं पासापिं वये चाहे जुल धाःसा थ्व झीसं चाहिँ आर्ट फिल्डय्‌पिं झीसं न्ह्याम्हसितं नं याये फय्क झीसं चाहिँ थन छगू झीसं जिं हे छगू डिजाइन यानाब्यू खः थ्वया। थ्व पुलांगुत हे रिफरेन्स कयाः डिजाइन यानाब्यू। अले जिं हे न्ह्यःने च्वनाः चाहिँ थथे यानाः ज्या याये ज्यू धयाः याःगु खःसा। आः थ्वयात हे झीसं थ्वसां न्ह्यवःया प्रोसेस यानाबलय् झीसं धलिं ख्वाःया बिचय् च्वंपति चाहिँ धलिं कापीया बुट्टा धाइ झीसं। व ज्या यानाबलय् नेपाल हस्तकला महासंघ, अले झीगु थ्व ललितपुर हस्तकला संघ, स्कोप संस्था, अले विभिन्न कला क्षेत्र लगय् जुयाः ज्या यानाच्वंपिं पासापिं वयाः चाहिँ थन दक्वसिनं नं ग्वाहालि यानाब्यूगु दुसा आः हानं व निरन्तर झीसं ब्यूगु लागि चाहिँ हानं झीसं वइ लिपा नं झीसं थन सकलें नाप व संस्थात नाप अले उके चाहिँ झीगु ललितपुर महानगरपालिकापाखें चाहिँ थ्व हस्तकला प्रवर्धन समिति नाप नं थन झीपिं बैठक च्वने धुन। आः थ्व लकडाउन जूगु कारणं चाहिँ थन ज्या एकदम ढिलो जुयाच्वंगु दु। छाय्धाःसा थ्व निर्माण ज्या चाहिँ जुयाच्वंगु दु। जस्तै थ्व मूर्तिया ज्यायात चाहिँ कलाकारपिं चाहिँ यक्व चाहिँ वये इन्ट्रेस्ट दयाः नं थन वये मफयाच्वंगु दु। थुकिया लागि चाहिँ झीपिं चाहिँ छगू समन्वय यानाः गथे यानाः थन झीपिं पासा भाइपिं, अले कलाकारपिं चाहिँ सकलें नापं च्वनाः ज्या याये फइ, अले झी सामाजिक दूरी कायम यानाः ज्या याये फइ, व वातावरण छगू दय्के फत धाःसा अझ नं झीसं थुकिया चाहिँ छगू इतिहास रचय् यायेगु टाइम खः थ्व। अले थुकिया सय्का वनेगु व सीका वनेगु नं खः। थथे देगःया पुनर्निर्माणया ज्याय् स्थानीयया सक्रिय सहभागिता ज्या याकनं जक जुयाच्वंगु मखु, थुकिं देगःया दिगु संरक्षण व अपनत्व तकं ब्वलनाच्वंगु दु।